चकले में राछ घला द्यो री, चकले में, चकले में राछ घला द्यो री, चकले में। म्हारे बंदड़े ने पीसण ला द्यो री, चकले में। पीसेगा मोटा, मारूंगी सोटा, पीसेगा मोटा, मारूंगी सोटा, चलते का पाड़ू लंगोटा री, चकले में, चकले में राछ घला द्यो री, चकले में। इस समधी ने पीसण ला द्यो री, चकले में। पीसेगा वारी, मारू बवारी, तो चलते की कर दूं सवारी रे, चकले में, चकले में राछ घला द्यो री, चकले में, चकले में राछ घला द्यो री, चकले में। मुहूर्त लिकड़या जा है जी, कन्या ने बुला ल्यो। बन्ना रे बाग में झूला घाल्या, बन्ना रे बाग में झूला घाल्या, बन्ना रे बाग में झूला घाल्या, बन्ना रे बाग में झूला घाल्या। म्हारी बन्नी ने, म्हारी लाडी ने, म्हारी बन्नी ने झूलण दीजो बन्ना गेंद गजरा। म्हारी बन्नी ने झूलण दीजो बन्ना गेंद गजरा। बन्ना रे जयपुरिया थे जाइजो, बन्ना रे जयपुरिया थे जाइजो, बन्ना रे जयपुरिया थे जाइजो, बन्ना रे जयपुरिया थे जाइजो। म्हारी बन्नी ने, म्हारी लाडी ने, म्हारी बन्नी ने रखड़ी ल्याइजो बन्ना गेंद गजरा। म्हारी बन्नी ने रखड़ी ल्याइजो बन्ना गेंद गजरा। इन मासूम चेहरों की शादी पर आज सब जश्न मना रहे हैं, लेकिन किसी को अंदाज़ा नहीं कि यह फैसला उनकी पूरी ज़िंदगी बदलने वाला है। यह सिर्फ एक शादी नहीं, एक अधूरी बचपन की कहानी है। आइए देखते हैं 15 साल बाद इनकी किस्मत क्या मोड़ लेती है। ए लंका! रे भाई रोई, या साड़ी पहरेगी तू? काजल! ए काजल! के हो गया माँ? देख, या साड़ी पहरेगी। हाँ। चाची, इसा के पाप कर दिया, यू मुंह बनाण लाग रे। किसने लोग बनाओगी? किस गेला भाजेगी? भाजण की तैयारी कर रही है। ब्याह हो रहा है तेरा, और फिर विधवा भी हो रही है तू। बचपन में हो गया था ब्याह तेरा, और बचपन में विधवा होगी। ये साड़ी पहरण का हक तेरा कोन्या, सफेद पहर। ये दी किसने है साड़ी? मन्ने कौन देवा था काजल साड़ी? और एक बात बता ना चाची, तेरी तो जरा सी लागे है, विधवा है तू। अरे किस नाम की विधवा? मैंने तो जिंदगी भर अपना होशोहवास में अपने धणी का मुंह तक नहीं देखा। बालकपण का वो ब्याह जो मजाक मजाक में कर दिया जा, उसके खातर तू मेरी पूरी जिंदगी क्यों खराब करने लग रही है? सात फेरे मजाक कोन्या, तेरी तो जरा सी लागे कहती आ ना। मैं भी जी बैठी हुई है, गाम राम ने तो बेरा है। अच्छा, गाम राम की सोच जरूरी है। मेरी जिंदगी, मेरे सपने, क्या की जिंदगी? कौन सी जिंदगी की बात करे तू? विधवा की कोई जिंदगी ना होती, और ना विधवा नै कोई सपने देखण का हक होता। मैं उस ब्याह नै जब मानती ही कोन्या। जो सासरै मैं कदे गई नहीं, जिस धणी का मन्नै मुंह नहीं देख्या, उसके नाम की सफेद साड़ी क्यों पहरूं? या ना मानती। या ब्याह नै ना मानती। इसकी जुबान देख, हैं? कितनी चालण लगी। अरे या साड़ी कौण सप्लायर दे कै गया तेरे तै? घर के भीतर आया कौण है? या घर तै बाहर गई थी माँ। साड़ी तो घर की कोन्या या। इसका पां घर तै बाहर लिकड़ लिया है। हाँ तो गई थी तो आओगी। तो? खरीद ली मन्नै। तन्नै? पीसे कित तै आए? कित तै ल्याण का के मतलब था? सारा दिन इस घर में काम करूं, के मेरा इतना भी हक ना है अक 200 रुपया की मैं साड़ी खरीद सकूं? चोरी करण लागी तू? फ्रिज पे धरे थे। वा चोरी होया करै? तड़कै टूम भी ठा ले जाएगी, कह देगी अलमारी में धरी थी। धरया तो के बेरा के के है, सब किमे बेच दे, यो ढूंढ भी गिरवी धरया। या नू कोन्या मान्नै माँ, लातां के भूत कदे बातां तै मान्नै हैं? औकात में रहणा सीख ले। बात मान लिया कर। साड़ी में लिकड़्या है ना, तो जवानी भी इसे साड़ी में लिकड़ेगी। और अर्थी सफेदे कपड़े में। अर्थी भी सफेद में। हीरोइन समझै अपणे आप नै। लाल रंग, पीळा रंग, हरया रंग भूल जाइए, सिर्फ धोळा रंग पहरणा है, धोळा। जै इन रंगां कै हाथ ला दिए, पंजां नै काट देंगे। और आज के बाद इन्नै गेट तै बाहर भी मत जाण दिए। ताला लाया करै। या साड़ी फूक दे ठा कै रै। बाबुल मोरा नैहर छोड़ो के जा। देख, मार दी ना मूधी या बाल्टी भी। ए शालू। हाँ चाचा। बेटी, के करै है तू आड़ै एकली बैठी है, रोवै क्यां तै है? चाचा, एक बात बताऊं नै, वो तो तम ही मेरे सर पे भी हाथ धरो, मन्नै अपणी बेटी कहो अर कहो के हो, हमेशा माननी भी हूँ। अर एक बात बताओ, तम ही नै नहीं लागता अक तमनै अपणी बेटी की जिंदगी सुधारनी चाहिए? बेटी, बात तो तू ठीक कहै है, पर मैं भी आखिर एक इंसान सूं, मैं कोई भगवान थोड़ी सूं, किसे के लेख अर किसे का भाग थोड़ी बदल सकूं हूँ। मैं तो इतना कर सकूं मेरी बेटी, अक मैं तन्नै जीवन में इतने जीऊं सूं, इतना आड़ै खाण तै, ओढ़ण पहरण तै, बेटी मैं कोई कमी तो राखूं नहीं, बाकी इसतै न्यारा तो बेटी मैं के कर सकूं? चाचा, खाणा सोणा सब किमे ना होता नै, जिंदगी में के ना चाहिए जिंदा रहण खातर। मन मार के कै दिन रहूं मैं? और आज तो बस नू सोची थी अक इस धोळे रंग नै छोड़ के कोई दूसरा कपड़ा पहरूंगी। बस तभी मेरी चाची नै मार कुटाई करी मेरे गेल। काजल भी मन्नै उल्टा सुल्टा बोलण लागी। नू क्यूकर रहूं चाचा मैं, नू बता नै। फिर के करया जाए इस चीज में, तू बता। ये तो भगवान नै लिख दिया म्हारी किस्मत में। अर तेरी चाची, वा मुंह की बैड़ी सै, कह देती होगी, लेकिन वा तेरा बुरा थोड़ी चाहवै सै। हैं? इसा ए बुरा चाहती तो मेरी बेटी, तू इसी भूंडी लागती तो आज तै पहले तन्नै खवा चटा के अर तन्नै मारे ना दे। तन्नै ना बेरा, तू जब काम धाम लागी रहै, मेरे आड़ै इस कांधे पर रो रो कर उसनै तेरे बारे में तो चिंता करे जा है, अक मेरी बेटी गेल्या के बणगी, किस उम्र में बणगी, अर तू इसी बात करै, वा तेरा बुरा कोन्या चाहती। चाचा, मैं इस बाणे में ना रहणा चाहती नै, मन्नै छुटकारा चाहिए इस बाणे तै। अरे सुबेरे सुबेरे अगर मैं गली में भी लिकड़ूं नै, तो बगड़ की लुगाई मेरे दर्शन ना करै। कोई देख ले तो मुंह फेर ले, कोई मेरे तै बोलणा ना चाहती। बेटी, इस समाज के रीति रिवाजां नै मैं क्यूकर बदल दूं? आड़ै तै मेरे हाथ पां कट गए। अर एक बात बता, तू थोड़ी दुखी सै, मैं भी दुखी सूं तन्नै इस बाणे में देख के। मैं भी नू सोचूं हूँ, अक मेरी भाई की बेटी है या, मैं इसा के फर्ज निभा दूं जिसतै मेरी बेटी का जीवन सुखमय हो जा। लेकिन मेरा समाज मन्नै कोई भी इसा काम करण की इजाजत कोन्या देता, ज्यां तै मेरे हाथ कट रहे सैं, मैं मजबूर सूं। अर तू मेरे दुख नै अपणा दुख मान, मेरी जगह बेटी जब तू होती तो तू के करती? यो समाज अपणे बाळक तै बढ़ के है के चाचा? न्यू कहा करें, माँ बाप तो बालक की तकदीर लिखा करें, वो लिख भी सके और बदल भी सके, फिर ताम क्यों ना बदल सकते मेरी तकदीर? बेटी, म्हारे देश में शादी एक बै होया करे, एक बै यो बंधन जुड़या करे, अग्नि के सात फेरे एक बै लिए जाया करे सै। अर जो भारतीय नारी होया है ना, वा मरते दम तक अपने इस प्रण ने निभाया करे अक मैं तो एक बै शादी करूंगी अर एक बर की होकर रहूंगी, चाहे किम्मे हो जा, धरती इधर तै उधर हो जा, लेकिन मैं अपने प्रण तै बदलूंगी नहीं। अरे बेटी, तू इतनी कमजोर क्यूकर होगी? समाज के मार ठोकर, और जो भगवान ने तेरी तकदीर में लिख दिया, उसने अपना ले। तू खुश रह बेटी, मैं तै न्यू चाहूँ सूं, हैं? बनी रह। टेस वे बाहर जाओगी, किमे काम भी करेगी वे? बरोटी लिया जाके खेत में तै। हाँ, जाऊँ हूँ। ए रे सखी मोरे पिया घर आए, ए रे सखी मोरे पिया घर आए। भाग लगे इस आंगन को, भाग लगे इस आंगन को, अपने पिया के मैं बल बल जाऊं, अपने पिया के मैं बल बल जाऊं। चरण लगायो निर्धन को, चरण लगायो निर्धन को, हे रे सखी मोरे पिया घर आए, हे रे सखी मोरे पिया घर आए। गुल्लू। पिछाण लिया तन्नै? बस कर यार, मेरा पहले ही मूड खराब हो रहा है। क्यों? मूड क्यों खराब हो रहा है तेरा? उड़ै बैठांगे। तेरी चाची के लिए फिर लड़ाई होगी क्या तेरी? रोज का काम है यार उसका। वा ना समझ सकती मन्नै जमा भी। अरे उसनै छोड़, मन्नै तेरे तै साड़ी दी थी वा, नीले रंग की, वा क्यां तै कोनी पहरी तन्नै? तेरी उस साड़ी नै तो कलह करवा दी ना घर में फेर आज। फेर मन्नै तेरे तै बताई थी ना, अगर तन्नै कोई टोकै है तो तन्नै के के जवाब देणे हैं। उनका कोई फर्क ना पड़ता, ना तो मेरे दुख तै और ना मेरी बात तै। उननै सिर्फ फर्क पड़ै है ना तो इस समाज तै, इस समाज के कानून कायदा तै। तन्नै बेरा है, उनकै आगै मैं रोई जाऊँ, बिलखी जाऊँ। मैं कहणा चाह रही हूँ अक मैं भी अपनी दुनिया बसाणा चाहूँ हूँ। चाचा है मेरा, वो मीठा बोल के वह बात कह जा है, अर चाची कड़वी बोल के वह फैसले सुणा जा सै। यार, बेरा ना सालू किसा परिवार है थारा, मतलब इतना कठोर भी कोई हो सकै है के? अरे वा तो पुराणी पीढ़ी है काजल, थोड़े दिन का गैप है म्हारे बीच में। बचपन तै साथ खेली हाँ हम, पर आज तक उसके मन में मेरे खातर ममता कोन्या। या तो सही। अर गाम समाज नै के बेरा कोनी, क्यां खातर ये न्यू करण लाग रहे हैं। बस बोलण तै डरै हैं, नुकर माणस गेली कौन टक्कर मारै। इनका तो है ना, इस समाज नै सोने पे सुहागा करवा राख्या है। किमे तो भगवान नै किस्मत इसी लिख दी, अक टेम तै पहले विधवा होगी। अर कुछ इब इननै न्यू लागै है, जै इस छोरी की बात मानांगे तो खर्चा बढ़ेगा, कोई और रिश्ता देखणा पड़ेगा। इब तो सिर्फ बोझ हूँ, जिम्मेदारी कोन्या इनकी मैं। विधवा तो तू जद कुहावैगी ना, जद तेरा ब्याह होया हो। वो ब्याह था के किमे, गुड्डा गुड्डी का खेल था जो उस टाइम पे खेल्या गया। या बात तू समझै गुल्लू, मैं भी समझूं कि जिंदगी म्हारी खराब हो रही है। घर के ना मानते इस बात नै। हाँ, साची पूछै ना, मैं तो डरूँ हूँ उस दिन तै, जब इननै तेरे और मेरे रिश्ते की बात बेरा पाटेगी, ये मन्नै जी तै मार देंगे। कोई किमे ना कहवै, अर किमे जरूरत कोनी तन्नै डरण की। आगी बात समझ में? मैं हूँ ना। एक तू ही तो है जो मेरा दुख समझै है, मेरा दुख सुख पूछै है, अर मन्नै अपणा मानै है। अर मेरे खातर तो मेरी जिंदगी का तू पहला प्यार है। पर ये, इन्हें क्यूकर समझाऊंगी, ये तो न्यू ही कहेंगे अक विधवा नै कलंक लगाया है। समझाया उस तै जाया करै जो समझै, ये कोनी समझै। इनके दिमाग में गोबर भरया पड़्या है बस निरा। देख ली, तड़कै तेरे घर क्यां नै बेरा पाटैगा अक मैं विधवा हूँ, सब दुतकारेंगे। और जब तू भी छोड़ गया तो? किसे ने किम्मे कोनी बेरा पटै। आगी बात समझ में? मेरे घर क्यां नै मैं आप बना लूंगा, बस थोड़े दिन की बात हो सालू। देख, दुखी तो मैं भी ना देखना चाहता तन्नै, तू कितनी परेशान रहवै है, 24 घंटे दिमाग में टेंशन रहवै है। सब तै बड़ी बात तो या है ना, बहू कोए आवै है अर विधवा कह जावै है। देख, मेरी नौकरी की मैं ट्राई करण लाग रहा हूँ, और देख लिए, घणी कोनी, पर 2-3 महीने की बात और सै, नौकरी मिलदी है, मैं करूँगा तेरे गेल ब्याह। गुल्लू, मेरी जिंदगी में यो विधवा शब्द है ना, एक गाली बरगा हो गया। कोई मन्नै इस नाम तै बोलै है ना, तो खुद तै घिन आवै है मन्नै। मैं भी न्यू चाहूँ अक इस जिंदगी तै दूर जाऊँ मैं, अपना एक छोटा सा घर संसार बसाऊँ। यो सपना भी तेरा बहुत जल्द पूरा होगा। और जिस शब्द तै तन्नै घिन आवै है ना, वो शब्द तेरे तै कोई ना कहवै, जद अपना दोनों का ब्याह होगा। सुणन में तो बहुत आच्छी लागै है ये बात, पर भगवान इन्नै साच्ची बेरा ना कद करेगा। अरे करेगा, मैं भगवान बरगा हूँ तेरे खातर, भगवान तै कम ना समझ मन्नै, आगी बात समझ में? अरे, न्यू हंसदी रहा कर। बेटा समर, तू तो चल्या गया छोड़ के, तन्नै न्यू भी बेरा है, तेरे माँ बाबू किस तरह जीण लाग रहे। भूत बना गया तू हमनै, भूत। भागवान, के बात होगी? क्यां तै रोण लाग रही है? इसा के याद आ गया? देखिए, आज मेरा बेटा बराबर का हो जांदा, हम पोता पोती आले हो जांदे। अर यो घर खाण ना हो मेरे बेटे बिना। बावली, पुराणी बातां नै याद करके रोण तै कोई फायदा कोनी। जै यो म्हारे रोण तै उल्टा आता हो, तो ले मैं भी तेरी गेल्यां रोण लाग जाऊं। इसी के जल्दी थी भगवान नै मेरे बेटे की, मेरा जिगर का टुकड़ा मेरे तै दूर कर दिया। इस तै अच्छा मन्नै ठा ले जांदा, पर मेरे बेटे नै बख्श देंदा भगवान। के बिगाड़या था तेरा? भागवान, भगवान तन्नै क्यूकर ठा ले जाता? आ तो उसकी रही थी, अर तू इतनी स्याणी हो के जी माड़ा करण लाग रही, या कोई बढ़िया बात है? बिना औलाद के बिना घर में रहना कितना मुश्किल हो है, वो मेरे तै पूछ के देख। बस इस घर की सारी दीवार मन्नै पाड़ण आई जा है। बाहर हांड के भी छिक ली हूँ, अर घर में बैठ के भी, अर रो के भी छिक ली मैं। पर मेरा बेटा एक बार भी न्यू ना कहंदा, "माँ, तू मत रोवे।" भागवान, उसका अर म्हारा साथ इतने दिन का था, भगवान नै न्यूए लिख राखी थी, अर जुकर भगवान राखेगा, आपां नै न्यूए रहना पड़ेगा। तू घणी ना सोच्या कर, ना तो बीमार हो जाएगी। रोण क्यों लाग रही है? न्यू बता दे ना एक बार। बेटा। के फायदा रोए? देख ना, यो भगवान कितना निर्दयी सै। इसने मेरे घर में मेरा एक चिराग था, वो भी नाश हुआया। तो मैं तेरा चिराग कोनी के? मैं भी तेरा बेटा हूँ ना। बेटा, बेटा तो सै, पर न्यू कह्या करै ना, भूख का जन्मे होड़ा सै ना, वो तो किमे घणा ए वो हो सै, घर का मालिक रे, धमका लेंदी, मार लेंदी, पीट लेंदी, प्यार तै समझा लेंदी। पर बेटा, माँ की वा भावना है ना। ताई, तेरी बात तै न्यू लागै है, तू मन्नै बेटा मानदी ए कोनी। अरे ताई का नाता तो माँ तै बड्डा हो है, अर मैं तो तन्नै माँ समझूं हूँ। बेटा, किसी बात करण लाग रहा है? तू भी मेरा बेटा ही सै। देखभाल म्हारी तू ए तो करै उसके जा पीछे, और हमनै संभालणिया भी कौन सै? इसी बात ना सोचो बेटा। बेटा, तेरी ताई ठीक कह है, हमनै तेरे बिना और किस पै आस है? आगे पाछे इब तो हमनै तू ही दिखे बेटा। तो मैं दिखूं तो ताऊ न्यू बता दे ना, समझदी क्यां तै कोनी ताई? रोए जा सारी हाण, या आँख फुड़वा लेगी, फिर के करेगी? के करूं? बेटे, या माँ की आत्मा इसी होया करे। बेटा, पेट की आग थी ना, बम्बूड़े से उठी जा सारी हाण। जिब किसी का बेटा अपनी माँ के साथ बाहर गली में हांडदा भी दिख जा ना, तो मेरे गात में बाकी ना रहंदी। मेरे भी या मन में, मैं भी आज मेरे बेटे के धोरै बैठ के बोलदी, बतलांदी, सुख की, दुख की। कोई बात ना ताई, रो ना, तू रोवै है ना, तो म्हारा जी दुखी पावै है। इतनी पुरानी बातां ठा री। भाई समर की कमी तो पूरी कर ना सकदा ताई, पर उसतै कम सेवा ना करूं। भागवान, मित्ता ठीक कह है, इब तू घणा जी दुखी ना करे, ठीक रह अपने और समझ। ले ताऊ, मैं चा बना ल्याऊं, संभालिए ताई नै तन्नै। ठीक सै बेटा। घणा मीठा भंडार है, कती जमा चीनी नै माफ कर रहा है। तेरे जितना मीठा है, चल परे नै। देख दे हजार दाती गंडे में अलझी रह जा। अच्छा, कोलगेट करती हूँ मैं। अच्छा। हाँ। ठीक सै। मैं एक बात बता दूँ, एक दिन तै एक दिमाग में बात आ रही है, कहता मैं बूझूं तेरे तै। दिमाग तो सै कोन्या तेरे में, बाकी बूझ ले, आ रही है तो। अरे और कित आ रही होगी, बूझूं? बूझ। के अपणा सालू सै तो गाम राम भी कई बार बूझ जाए, कई नै टोक लिया, तो इसका छो में ना, ये देख, छो में नहीं है, ये मैंने पहले कही थी, बूझ लूं। इसके रिश्ते के मन मा री है मेरे। तेरे मन मा री है? हाँ। अच्छा? गुंडा दिखा है? हलक में चढ़ा दूंगी, समझ गया? अपणे दिमाग नै अपणे धोरै राख, खामखा ना मारा जागा। तो फिर मन्नै तो बूझी है, मन्नै कौन सा तेरे तै न्यू कही सै, करणा ए न्यू है। तू कहेगी तो ठीक सै, ना तो जिसी है उसी रही रहेगी। यार राख क्या तो राखी है, बचपन तै लेकर इब ताईं न्यू राख रखी है। अर ना तेरा घणा जी करै है ना ब्याह करण का, तो ल्या 35 लाख रुपये, ल्या करवाऊंगी। 3500 रुपये को जमा कोन्या, 35 लाख कित तै ल्याऊंगा मैं? तो औकात के हिसाब तै बात करया करना फिर। गाम वाला का मुंह बंद करे, न्यू कह भाई विधवा है, कुण ओटेगा, किसकै ब्याह दूं? थारी तो जरा ही जुबान लागै है, न्यू कह देखणा तो मन्नै पड़ेगा। मैं तो न्यू सोचूं था कि मखा आड़ै रह है, रोज का इसका खाणा खर्चा, भाई किमे न किमे खर्चा ही करे है या, अड़े तै डगे, अड़े तै टपे। मैं तो न्यू सोच रहा था कि भाई तू राजी हो जाएगी। जब सारा तू सोच लेगा, तो मन्नै भी सोचण का मौका दे, हैं? मैं भी किमे सोच के राख रही होंगी। फद्दू तो सूं कोन्या मैं, अगले फद्दू फड़े में राख रही हूँ। फिर इसनै आड़े बूढ़ी करके मारेगी के? देखांगे। फिर अड़े कई एक दिन ती रही। अच्छा ठीक सै, तो रही रहण दे, कोई बात ना। मेरी बात सुन, सारे घर का काम करे, नौकर के रुपये बचावे। जे इसकी जगह हम नौकर रखां ना, बड़ा महंगा पड़ेगा। आ के करवाओगी ब्याह करवा के ना? वो लिया है लिया, पड़ी रहेगी। जिसा काम करे है, उसी रोटी खा है। अर कई बै घणे मार दूं, तो रोटी भी ना खावे। भाई वैसे एक बात तो है, सलाम है तेरी जलील सोच नै। तेरे जैसी भी धरती के तख्ते पर दूसरी 40 लुगाई नहीं। दूसरी नहीं, पहली। हाँ तो भाई कहूँ, तू है पहली है, तू आखिरी सै। हाँ। दांत ना काढ़े, अमरूद आला रुक्के मारै, जा लिया किलो अमरूद। पीसे? ठा ले जा, फ्रिज पै धरे। ले रहा सूं मैं। धर दे भी इसने, काणा सै यो। कोई बात ना, मीठा तो सै ना, मैं काणी चीज नै मैं कोन छोड़ूं। ठीक सै, कोई बात ना, मैं तो उठ के जाऊं। हाँ, बाकी अमरूद में कीड़े देख ले, ये कीड़े ना खाया करूं मैं। कीड़े के आड़े है तेरे? क्या कर लाग रहा सै स्याणा? के लाग रहा था? यो गंडासा हा बड़ा साफ सा करूंगा। मैं न्यू कहूँ थी, इन भैंसां नै पाणी पुणी प्या दिया कि ना? हाँ, प्या दिया पाणी पुणी, सब किमे कर दिया। आज बड़ा घाम तेज सा हो रहा है, भीतर नै बांध दिए इननै। हाँ, कोई ना, थोड़ी वार में बांध देंगे भीतर। अरे, मेरे मन में एक और बात आ रही है। देख स्याणा, छो मत आइए ना, अर पहले ध्यान तै सुण ले। बता, के बात आ रही है तेरे मन में? मैं न्यू कहूँ थी स्याणा, आपां नै बेटा ब्याह तो राख्या है सै, अर फिर अपणै बहू रही, फिर भी आपां क्यों दुख पावां सां? एक काम कर ले, तू जा आ उड़ै। आज तू किसी बात करण लाग रही है? तेरे मन में के आ रहा है? मेरे तो समझ में कुछ ना आया। जो भी बात है, मन्नै दाऊ खोल के बता। खोल के बताण की बात या सै, जाके उड़ै अर करके बात अर अपणी बहू नै लिया। देख, इब मेरे भी पराकम थक गए, ना तो मेरे तै किमे काम धंधा बणदा, अर ना हांडा फिरी का होंदा। बहू आया पाछै सारा काम आप कर लेगी, बणी बणाई रोटी खावांगे आपां भी। भागवान, या बात हमनै पहल्यां सोचणी चाहिए थी। जै यो काम हम इब करांगे तो यो समाज के कहेगा, म्हारे कर्म जन्म में के थूकेगा? किसी बावली बात करण लाग रह्या सै। दुनिया समाज का तो भौंकण का काम सै, चाहे किसा ए काम हो, चार दिन थूक भी लोणा सै ना तो, पर अपणा घर का बाळक सै। अर जाके ना, अर सुथरे ढाळ बैठ के ना बोल बतळा के, अर ले आइए। छोरा हमनै बचपन में ब्याया था, वा सालू इब जवान होगी होगी, के बेरा उननै कित तै ब्याह दियो। अर तेरे दिमाग में या बात इब आई, पहल्यां क्यों ना आई? किसा बावळा आदमी सै, जिब वा बाळक थी, उस्से का मन्नै करणा पड़ै रे। अर वा सिवासण हो रही सै, घर नै संभाल लेगी अपणा नै। तन्नै कितना ही समझा ले, टाइम पै तेरे बात दिमाग में नहीं आवै। पर बाकी यूं कह तो तू ठीक सै। सारी ए ठीक कह्या करूँ मैं तो, पर मेरी मानै तो एक बार फोन कर ले। अरे फोन पे इसी बात ना होया करती, उधर जाके बात करनी पड़ेगी। या और भी बढ़िया सै, आमी स्यामी बात हो ज्या, अर सारी बातां के तोड़ हो ज्या, तो तावळ कर, जाए आ। ठीक सै, तो फिर मैं जा के आऊँ। पहले चा पी के चले जाइए। चल ठीक। चाचा, सरकारी नौकरी लाग रह्या है अर 8-10 किल्ले है, कत्ती न्यू बढ़िया घर बार सै। मन्नै न्यू सोची कि अपणे घर में हो जाए तो बढ़िया बात सै। ठीक करया फिर, अपणा माणस अपणे माणस की सोच्या करै। देख्या छोरे नै कितनी अच्छी सोची। अर ऊं भी म्हारी काजल पढ़ाई पूरी कर रही है, बस इब ब्याहण की तैयारी है, इब ब्याह देंगे। वा बात तो ठीक है चाची, पर बड्डी तो सालू है ना? हाँ, सालू है बड्डी, पर रिश्ता तो काजल का करणा है ना। पर चाची, सालू है बड्डी तो, उसका कोनी करणा? अरे तो बेटा, तू जाणै सारी बातां नै रे, फिर भी तू बूझण लाग रहा है। सालू का क्यूकर हो जाएगा? सालू तो ब्याही थ्याही है। विधवा हो रही है वा, ना बेरा हो तो तेरी जाणकारी खातर बता दूं। चाची, कौन से जमाने में जी रहे हो? वो छोटे छोटे की बात सै, वो थम ए दिल पे ले बैठे हो, बल्कि ना तो किसे का याद भी कोनी। थारा याद ना होगा भाई, और किसे का याद ना होगा? म्हारी छोरी का बटेऊ मरया है, म्हारा अच्छी तरियां याद है। मरया है ना, तो थमने या भी सोचनी चाहिए अक इसका दोबारा बस जा तो बढ़िया बात सै। अरे, म्हारी नाक कटवाओगा के तू, हैं? विधवा का दोबारा ब्याह करांगे के हम? क्या तुम्हारे माथे के ऊपर बेइज्जती का काला टीका लावण में मतलब दुनिया धोरै न्यू कुहाणा चाहवै है के अक छोरी बाहर हो रही थी, धक्का दी। ए चाची, भारी की बात ना होया करै, छोरी तो ब्याही थ्याई जा ना, वो ही बढ़िया होया करै। अर इसमें है ना, कलंक कोनी लागै थारै। काजल का रिश्ता लेगा? अगर हाँ है तो ठीक सै, ना थूक बिलोण का कोई फायदा कोन्या। रही बात म्हारी बडली छोरी की, म्हारी बडली छोरी नै हम अपणे घर नै राखां ना, तो अपणे खर्चे पर राखां हां, किसे तै दान ना मांगते। म्हारी छोरी की बाबत सोचने की जरूरत नहीं सै, ठीक है सै तेरी काकी। जब काजल बाबत रिश्ता ल्याया है तो बोल, और नहीं तो देखोगे। तन्नै भी सोचण की जरूरत कोन्या, और जो तेरे तै कहवै है ना, उननै भी सोच करण की जरूरत कोन्या। चाची, मेरे तै कोई किम्मे कोनी कहंदा, मैं तो एक अच्छी सोच के आया था। और तमने भी एक बढ़िया बात बताऊं चाचा, इसका करोगे ना तो बढ़िया रहोगे। अरे घणा नहीं बोल रहा है तू, न्यू कर, खड़े हो, खड़े हो, चल, कोनी करते हम रिश्ता, और आ जाएगा म्हारी छोरी खातर। चाची, अगर थारी इसी ए सोच है ना, तो फिर मन्नै करवाणा भी कोनी आड़ै रिश्ता। हाँ, तो ना करवावै, तेरे घरां गए थे के भाई हम? ना गए तो कोनी, मैं तो अच्छी सोच के आया था। और जब थारी इसी सोच है ना, इसी ए छोरी है, फिर इसा ए घर बसाओगी अभी। अरे ओ! फालतू बोलण की जरूरत नहीं सै। आड़ै मेरे घर में बैठे सै ना, सिर्फ ज्यां तै चुप सूं, ना मेरी छोरी के ऊपर बोलणिया माणस के दांत काढ ल्याया करो। मैं बताऊं चाचा, इतना सा भी फालतू कोनी बोलता, कति नेप का बोलूं हूँ और कति तोल के बोलूं हूँ। जो बात कहूँ ना, वा एकदम ओके कहूँ हूँ। ओके आके ना रहण दे, मौके देख। जा। जा, अपना काम करे। एक बात और बता दूं, अगर थारी या सोच है ना, थारी छोटनी का भी ना करे। हाँ, ठीक है? हाँ, हाँ। ना, तू करके जागा के? ना, मन्नै क्यों करना? तो मैं प्रसाद लेके जागा के? प्रसाद उसनै पाछै दे लिए, पर इसनै दे दे प्रसाद। या बैठी रहेगी ना, तो ठीक है अगला। काजल की तो भूले जाइए, अक इस गेल्या कोई ब्याह करेगा। ठीक है। इसने कह फिर। के कहना है? भला ये एक बे। शालू! ए! निकल के नहीं देती छोरी। उरै आ, उरै आ। के बात हुई थी, हैं? तेरी वजह तै आज मेरी छोरी के रिश्ते भी ना होते। के करके छोड़ेगी? मन्ने के करया चाची? बावली हो रही के? बावली हो रही हूँ मैं। मैं बावली हो रही हूँ। मैं बावली। अच्छा, मन्ने बगा के मारा है, धरती में गाड़ दूंगी, समझ गई? और तेरी वजह तै इतना सुथरा आया होड़ रिश्ता और उल्टा चला गया। के करके मानेगी? के करके मानेगी? बावली हो ली के चाची तू? आज तक तेरी सारी सुनती रही मैं, होई बिन होई। एक बात बता, आज तक तो यो ब्लेम करया करती कि मेरा आदमी मेरी वजह से मर गया, मैं अभागण। इब अपनी छोरी का भी मेरा माथा लिखेगी के तू? करया के है मन्ने? खागी अपने लोग ने, अर म्हारा बाडा धरेगी, तेरे बरगी है ना, घर में राखण की सै कोन्या। तेरी छोरी की किस्मत तो फिर तेरी, उसको पता है ना, क्या तो चुप है? म्हारी छोरी की किस्मत के आगे तेरी किस्मत अड़ी खड़ी सै। तू म्हारी खुशियां का गैण सै। जब तू ना होती ना, अर तो आज के दिन मेरी छोरी बहुत बढ़िया घर में ब्याही चुकी होती। यो घर मेरे माँ बाप का भी है, जितना थारा है ना, उतना मेरा भी है। तेरे माँ बाप ने जितना करया था ना, उसतै फालतू तो आज ती हमने कर दिया तेरी खातर, पर तू क्यां तै म्हारे पाछे लाग रही सै? ये गुण नहीं है, एहसान इसका है। अपने माँ बाप के रण रोणे इतनी रो है के? इतनी सी थी, दो रोटियां का बदला नौकरां की ढाल कमाई हूँ सारी जिंदगी तेरे घर में। इब तेरी बेटी की किस्मत कोना मेरे हाथ में, तो मेरी तो मेरी कोनी हो बनी। सिर पर बैठ के ना फोड़ेगी सिर नै, काम ना करेगी तो और कुण करेगा? और आज पाछे मेरे घर में कोई भी आ जाओ, जै तन्नै बाहरणा मुंडा काढ दिया तो आग लगा दूंगी इस मुंडा का, ठीक सै? याद राखिए। अरे छोरी ने नू कह दिए, लत्ते कपड़े धो के ऊपर छात पे के करने सुखावण जाया करे, ये इतनी बिलंगणी आड़े गेर दे। ये थोबड़े ने दिखाणा जरूरी है दुनिया ती? बोल बाली लोकी पड़ी रह अखरड़े। थोबड़ा ना दिखाती, यारबाज ढूंढती होगी। और यारबाज इस के बसर बैठे हैं के? कमाल कर दिए तन्नै। चौधरी साहब, राम राम। ओहो, राम राम, राम राम। सतीश जी, बैठो। बैठो। और सुनाओ, घर परिवार सब ठीक ठाक जी? हाँ, आड़े सब ठीक ठाक। आप बताओ अपनी तबीयत का, सेहत पाणी ठीक रहे सै आजकल? हाँ, पर ठीक ठाक हो रहा है गुजारा, परमात्मा की दया है। चलो, ठीक सै, दया रहनी चाहिए। अच्छा, न्यू बताओ, पहला चाय लोगे, ठंडा लोगे, अक खाणा ही आण दूं? चौधरी साहब, आप्पे का खावां पीवां, पर मिल लिए इसते बढ़िया और के होता? बन रहा है, मैं तो न्यू कहूं था गरम गरम। एक के बात है, घर तक बस खा के चल जा, कितनी एक बार का राह है, घंटे में थोड़ा पहुंचे लिया। चलो, और खेती बाड़ी की सुनाओ। सब प्रभु की कृपा है। मैं तो चौधरी साहब एक काम आया था। हुक्म करो। वो न्यू था, वो अपणा छोरे के नहीं ब्याही थी शालू बेटी। हाँ। तो उसका किते रिश्ता रास्ता कर दिया, अक इबे घर नै है? ना चौधरी साहब, यो समाज बैरी सै, यो एक विधवा का रिश्ता कड़े हो लेण दे सै। मैं तो अपनी बेटी ने अपनी छाती के ऊपर रख रहा हूँ, हर इतने जीऊंगा, इतने मेरी बेटी का न्यूआ करता रहूंगा। चौधरी साहब, जब बुरा ना मानो तो एक बात कहूँ? हाँ, कहो। मैं अर समर की माँ न्यू चाहवां थे, अक शालू बेटी ने हम अपने धोरे ले जा। आपने भतेरे दिन हो गए उसका खर्चा पाणी पूरा करते हुए, म्हारा भी किमे फर्ज बने है, जिसी वो आपकी बेटी है, इसी म्हारी बहू भी तो है। बात तो इसी है, अब देखो गाय ने के अपने सींग भार्या लाग्या करे। औलाद सै मेरी तो मैं तो सारी जिंदगी भी करूँगा तो भी मन्ने तो कोई दिक्कत ना सै, लेकिन आप मतलब किस हिसाब ते ले जाया चाहो, के कहना चाहो आप? देखो चौधरी साहब, म्हारी तो वा बहू है, आखिरकार म्हारा छोरा ब्याह्या था उस गेल्या। हाँ। तो हम तो उसने अपनी बहू के हिसाब ते लेके जावांगे। अच्छा, मतलब परमानेंट? हाँ। हमेशा के लिए? हाँ, हाँ। अच्छा, ठीक सै। साबत उम्र का खर्चा है ना छाती के ऊपर, यो भी डिग जाएगा। और ये मनहूस म्हारी छोरी के रिश्ते में भी अड़चन पैदा करे जा है। इतना या रहेगी, इतना उसका होकर देना, या डिग जाता है, अच्छा है। चौधरी साहब, बनवारी, के सोचण लग गया? कुछ ना, बस मैं तो न्यू सोचूं था सतीश, अक आज तै बेटी म्हारी गेल्या रही सै, हमने तो इसकी इसी आदत सी हो रही सै, तड़के सांझ जब भी देख्या करते, इसका चेहरा दिख्या करता, अर तड़के नै या चाली जागी, तो म्हारा जी क्यूकर लागेगा? बनवारी, जी माड़ा ना करे, बहू में अर बेटी में कोई फर्क नहीं होया करता। हम इसने उड़े बेटी की ढाला ही रखांगे। या बात तो सही कही आपने। अर वा बात सै देख्या जा तै थारे घर में ब्याह राखी सै या, तो म्हारे तै फालतू तो थारा अधिकार होया, मैं क्यूकर नाट दूं? हर इतने दिन ती या मेरे धोरे रही, मेरे घर में रही, तमने इजाजत दी, वा ए बहुत बड़ी बात सै। ना तो इसके ऊपर हक तो सारा थारा ही सै, अर जो तम कहोगे वा मन्ने माननी पड़ेगी। आखिर बेटी आला सूं, जो थारी मर्जी। ठीक सै चौधरी साहब, न्यू करियो, चौधरण तै सलाह कर लियो अर घर परिवार में सलाह कर लियो। मैं 5-4 दिन में इंतजाम सा करके अर शालू बेटी ने लेण आ जाऊंगा। ना, ठीक सै जी, मैं तो न्यू सोचूं था कदे आज ले जावण आए हो। ठीक सै, आपने टाइम दे दिया, इतने मैं चौधरण तै भी बात कर लूंगा आपकी तै, अर वा मनाणी पड़ेगी। उसका कालजा बहुत कमजोर सै, सालू तै प्यार बहुत करे सै वा, पर कोई ना, आपकी खुशी खातर मैं मना लूंगा, मैं मना लूंगा उसे। चौधरी साहब, मैं आप आगे हाथ जोड़ूं सूं, जिस तरह भी हो सके चौधरण नै मना लियो, मैं आपका एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगा। कोई बात नहीं। अरे, मन्नै इजाजत दे। अच्छा, मैं तो न्यू कहूँ है, दो रोटी खाए जांदे ताती ताती। एक बात है जी, थारी ए खावां। चलो, ठीक सै जी। अच्छा, राम राम। राम राम। राम राम। ले बा बनवारी, कट्या टंटा। मैं भी न्यू सोचूं था, कदी या पनौती सर पर तै उतरे। ठीक करया। हे प्रभु, तन्नै सही टाइम पर घाल्या यो। ले जागा। बस। इब जाके भीतर अर एक बार या खुशखबरी उसनै भी दे दूं। अर आज तो दो रोटी फालतू खाऊंगा। ला, रोटी खा ल्यूं सूं। रमित, आजकल कड़ै रहण लाग्या तू? दिखे भी कोनी, कित बिजी रह सै जा। अरे कित बिजी रहूं था भाई, अरे वे संभालने पड़े हैं, ताई ताऊ एकले हैं। अच्छा। कौन संभालेगा उन्हें? अरे तू ताई का अर ताऊ का इतना काम करे है, तू तेरा घर का काम तो कोनी करता दिखे कदे। इसा के सौदा, बता तो दे। घर का काम कित्ते कोन जा, अर ना घर की चीज जावे, उनकी संभाल करूंगा ना तो किमे न किमे जुड़ेगा, घटे कोई नहीं। आई किमे समझ में? आई तो सै किमे तो समझ में। ना तो मैं समझाऊं? ना बस। न्यू बता, उसकै सै कौन है? अरे जमीन, जायदाद, घर, किल्ले, के कोनी, सारी चीज हैं। जब उनका आगे पाछा हांडूंगा ना तो दिल जीत लूंगा। और सारी चीज फिर अपनी यार, और कौन दे जानी है? या तो सही। जद्दे तू इतना कर रोज काम करे यार, तू खुद घर ना करता कोनी। मैं तो गू गोबर सारा करूँ मेरे भाई, ठीक सै, पर वो कामयाबी हासिल ही हो जाएगी, और तो के है लकी। ये तो मन्नै बेरा है, कमा के तो कदे तन्नै खाणा सै कोनी, न्यूए लोगां चक्कू मारेगा तू। उल्टी बात ना करे लकी, मेरे गैल रहेगा ना और मेरे काम सीख जाएगा, कामयाब हो जाएगा। आड़ा हांडा गाळां में डक्के मारदा। अरे या बात सै तो मन्नै तेरे गैल राख ले। पागल है, गैल राख ले। अच्छा, मैं मेरा काम धाम ये सारा जोड़ रखा तो इन्हें छुड़वा दूं, है आधा हिस्सा तन्नै हकदार बना दूं, अपना और टोह ले कोए ढूंढ। ना भाई, तू तो भाई आली बात नहीं कर रहा कती भी। काम तो मैं भाई आले करूँ हूँ, काम तन्नै सिखा दूंगा, ठीक सै, पर मैं जगह तन्नै दूसरी देखनी पड़ेगी। इतना हिस्सेदार कुकर बना दूं यार, सारी चीज का मालिक ही मैं बनूंगा, फिर तेरे तै दूंगा आधी। अपना तो बस की सै कोनी, मन्नै बंटवारा करवाना, मन्नै तो मजा ही कोनी आंदा। अरे मन्नै कोन चाहिए बंटवारे बंटवारे, मैं तो कमा के खा लूंगा। अरे टाइम काढ के मिलण मलण तो आ जाया करे, वो भी कोन ठोड़ के तू तो इन कामां में आगा। सारा सौदा करूंगा, घणे दिन की कोनी, थोड़े दिन का खेल रह रहा बूढ़ा बूढ़ी का। ये जा पाछै फिर तो टाइम में टाइम सै, कितने को गोबर खाऊं सै, कौन रोकणी आप ही ने। और कितने उड़ाऊं, रुपया देंगे, बेच दूंगा सब, क्या ना, उड़ा दूंगा, ठीक सै। अरे बे काम कर, टाइम हो रहा, चा पानी पिया दूं ना, 3 बज गए, ठीक सै ना? लाग जा भाई काम। हाँ, ला, मैं जा आऊं। जा भाई। जा भाई, मैं करा काम से। चाची। के है यो? हैं? ए बेशरम, शर्म नहीं आती? आड़े तो साड़ी आया करती के तेरी? क्यों, कती ए बेच के खागी सारी शर्म ने? अरे वा रे लेण, उन्हें क्या जवाब देगी? कौन आ रहा? कौन आ रहा? आए। किसके ले जाएंगे? अपने घर ने नहीं जागी के? तेरे सास ससुर कोन्या के? धणी गेल होया करे चाचा सासरा, किसका गेल भेजोगे? मेरे ससुर गेल? शर्म तो तमने बेच खाई सबने, अपने अपने फायदे देखण लाग रहे हो। अर मैं विधवा के होई, सबने अपना अपना ढंग बना लिया, जो तमने ठीक लाग्या ने, अपनी जिंदगी में आगे बढ़ गए। किसी की खराब हुई है ना जिंदगी, तो वा मेरी, एक जगह पर रुकी है ना, तो मेरी रुकी है। और जब मेरे माँ बाप ए कोन्या जिंदा, मेरा अच्छा बुरा सोचणिये जब भगवान ने छोड़े कोन्या, तो ये फर्ज मेरा बना है ना, अक मैं अपनी जिंदगी ने सुधारूं, अपना हिसाब तो चलाऊं। बेशरम, जुबान चलावे। खबरदार है, इसका नहीं देखे भी हो तो इन आँखां ने काढ़ के ना गोटी खेल लूंगा इन गैली। न्यू क्यूकर खेल लेगा? चुप रह। म्हारे घर माँ का घणी दादागिरी दिखाने की जरूरत ना है। मेरी जिम्मेदारी है या, मेरी धर्मपत्नी, इसका जो कोई हाथ लगाऊंगा ना, उसका हाथ काट दूंगा बाह में तै। आगी बात समझ में? जितना यो घर थारा है ना, बराबर की हिस्सेदार हूँ मैं। थारा कोई हक ना बनता इसते न्यू कहना कि तू बाहर जा। अरे शर्म आनी चाहिए तम तीनों ने। इसके माँ बाप कोन थे, चाचा चाची हो तम। चाचा चाची का दर्जा माँ बाप बरगा होया करे, पर तमने के करया? तमने इसकी जिंदगी संवारनी चाहिए थी, तमने इसकी जिंदगी बर्बाद करके धर दी। अरे चौधरण, हम क्यों बुलाए थे? अरे म्हारी बेइज्जती करवाण खातर बुलाए थे के? चौधरी साहब, जब थारे इसे विचार बन रहे थे तो हमने पहले बता देते। इस बात का जवाब इन धोरै कोन्या, मैं दूंगी तमने। वो तो ना तम माँ बाप लागो हो मेरे, पर तमने भी कदे सुध ना ली, हैं? आज क्यूकर यो घर बार दीख गया? इनका तो संकट कटा था ने, जितने दिन इनने मेरे पे काम काज करवाना था, सेवा करवानी थी, करवा ली। और जब नू बेरा पाटिया ने, इब समझदार होगी, हर चीज का हिसाब ले सके है, तो थारे कान्ही कान चाल पड़े, क्योंकि यो सब किमे ना आड़े के आड़े मिल जाए फिर। अर तमने तो बेरा था ने, अक याणी सी उम्र में थारा बेटा चला गया था। मानू हूँ, अक उसके मैं ब्याही गई थी, पर मेरे माँ बाप मरे पाछे थारा फर्ज नहीं पड़ा था? तम मन्ने संभालो, मेरा अच्छा बुरा सोचो, सोचा किसे ने? इब भी किसे लोभ में आए होगे तम ही, वरना एक विधवा की कोई सुध ना लिया करे। अर चाची, तन्ने तो या सोच राखण तै पहले अर इस काम ने बढ़ावा देण तै पहले एक बार नू सोच लेणी चाहिए थी। तेरे भी राम ने बेटा ना दे राख्या, तेरे भी एक बेटी ए दे राखी है, तड़के उसका ब्याह भी करेगी। अर भगवान ना करे यो काम उसके गेल हो जाए, फेर उम्र भर उसने बंधुआ मजदूर बना लेगी के? कद्दे भी ना सोचे तू इस समाज की, तू अपनी बेटी की सोचेगी। पर जब वो काम मेरे गेल ही होया, तो ममता क्यों ना दिखाई तन्ने? मेरी माँ तेरा भरोसा छोड़ के गई थी मन्ने, नू भी भरोसा निभाया करे, हैं? नू प्यार ममता दिया करे के? इन सब ने किसी की जिंदगी की के परवाह है, इनने दिखा बस अपना अपना स्वार्थ। अरे ने, तम नू ना सोचियो अक मैं थारा अक्कल लाण आई। बाबा, मेरे में इतना दिमाग कड़े है, मैं तो आशीर्वाद लेण आई थी। दो तो ठीक, ना थारी मर्जी। चलो जी। अर देखो जी, ये बाल विवाह बहुत पहले होया करदे, और उस टाइम भी सोचनी चाहिए थी। वो बड्डे बूढ़े कर दिया करदे, थालियां में बैठा बैठा फेरे, और कितनी हिम्मे खाया करदी, वो सब झेलनी पड़या करती। बालक स्याणे होने के बाद शादी करनी चाहिए। आजकल पढ़ी लिखी जनरेशन है। ठीक बात है जी। और फिर बाल विवाह कर दे, हाँ, क्योंकि जो शादी होया करे ना, वो जीवन का दूसरा पड़ाव होया करे। पहला पड़ाव होया करे बच्चे की पढ़ाई लिखाई का और उसका परिपक्व होण का, और उसके मैच्योर होण तै पहले जब हम उसने यो बाल विवाह करके उसे दूसरे बंधन का रास्ता दिखा दें, पढ़ाई में उसका दिमाग नहीं चल पाता और वो कच्चा रह जाए, आगे जाके घर टूटे है। बाल विवाह घर के टूटने का सबसे मेन कारण है जी। हम सिर्फ अपने स्वार्थ के खातर उसने बचपन में ब्याह दिया हाँ, और फिर चलो ब्याह दी थ्या दी, अगर वो इंसान मर ज्या है तो के वा सारी जिंदगी फिर विधवा ही रहेगी, उसकी अपनी कोई लाइफ नहीं। यदि कोई भी बहन बेटी विधवा हो जाती है तो उस विधवा के भी कुछ अरमान होते हैं। उन बहन बेटियों को जीवन में आगे जीने का मौका देना चाहिए। जो हम ये मौका नहीं देते, ये हमारी सबसे बड़ी गलती होती है। बाकी आपने स्टोरी देख ली है, किसी लगी कमेंट सेक्शन में बता दियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।